मोहब्बत जी ज़रूरत ये दिलदार मूंखे तोरे मोहब्बत जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेॾो तुंहिंजो नाम बाज बि ओॾे ई मङा। सभिनी ॾिसंदड़ पिणी प्यारनि सिक वारनि खे अस्सलाम वालेकुम या अली मदद। दोस्तो, हमेशह जीअं कंहिं न कंहिं सुठे फ़नकार सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर हूंदा आहियूं। अॼु असीं ॾोकरी शहर में मौजूदु आहियूं ऐं ॾोकरीअ जो तमामु सुठो नओं उभरंदड़ फ़नकार सचल मंगी असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं साईं जा तमामु सुठा एल्बम मार्केट में अची चुका आहिनि, उहे ज़रूरु ॾिसंदा। ऐं साईं सां इंशाअल्लाह पंहिंजी गुफ़्तगू जो आगाज़ कंदासीं। उन खां अॻु में अवां दोस्तनि खे अर्ज़ु कंदासीं तव्हां महिरबानी करे असांजे चैनल खे लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा, शेयर कंदा त जीअं असांजो हर ईंदड़ वीडियो सभ खां पहिरियां तव्हां ताईं पहुचे। दोस्तो, आउं सचल मंगी साहिब लाइ पहिरियां एतिरो अव्हांखे अर्ज़ु कंदुसि, थोरो मुख़्तसिर तारुफ़ कराईंदुमि त सचल मंगी साहिबु ॾोकरी शहर में कमु पियो करे ऐं उनजो स्टूडियो आहे ऐं तमामु बहितरीनु स्टूडियो आहे। जेके पसगिरदई जा जेके माण्हू आहिनि, नवां फ़नकार आहिनि, उहे सभई साईं वटि ईंदा आहिनि ऐं उते अची पंहिंजी धुनियूं कंपोज़ कराईंदा आहिनि। उन में नातख़्वान हुजनि, ॻाइण जे हिसाब सां को सिंगर हुजे त उहे अचनि था ऐं उते साईं वटि स्टूडियो ते तमामु नयूं धुनियूं लाइव रिकॉर्डिंग बि कनि था ऐं ट्रैक ते बि जेको आहे पंहिंजी परफॉर्म्स कनि था ऐं हिते रिकॉर्डिंग कराइनि था। तव्हां बि ज़रूरु सचल मंगी साहिब जे इन सलाहियतुनि जो फ़ाइदो वठो, उते अचो त असां पंहिंजे फ़नकार सां पंहिंजी गुफ़्तगू जो आगाज़ कयूं था। सर, अस्सलाम वालेकुम या अली मदद। साईं वालेकुम अस्सलाम मौला अली मदद। कीअं आहियो? ठीकु आहियो? सर, असांजे नाज़रीन खे ॿुधाईंदा त पहिरीं असांजो सुवालु हूंदो आहे त तव्हां मौसीक़ी जी शुरूआति कॾहिं कई आहे ऐं तव्हांजो मौसीक़ीअ में उस्तादु केरु रहियो आहे? मौसीक़ीअ जी शुरूआति 2006 में कई हुई ऐं बुनियादी तौरु मुंहिंजो जेको उस्तादु आहे इंसाफ़ अली बुट, जंहिं मूंखे बेसिक सेखारी राग जी, ऐं उनखां पोइ ॿिया बि काफ़ी उस्ताद राशिद हैदरी, ॾाढो सुठो क्लासिकल आर्टिस्ट, उस्ताद ख़ादिम हुसैन सखीरानी, ॿिया जेके बि सुरीला आर्टिस्ट आहिनि उहे सभु सम्झो मुंहिंजा उस्ताद आहिनि। अचो त नाज़रीन सचल मंगी खां तमामु हिकु सुठो गीत ॿुधूं था। तोखा तोखे तो घुरा शाही न घुर्जे शान, या करे अचण जो ऐलान, या मोकल दे त मरी वञा। ये दिलदार मूंखे तुझे मोहब्बत जी ज़रूरत ये दिलदार मूंखे तुझे मोहब्बत जी ज़रूरत जीअं दुनिया खे बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत ये दिलदार मूंखे तुझे मोहब्बत जी ज़रूरत। निहारिया थो मिठा मुर्गी त मुर्गा थो
मोहब्बत जी ज़रूरत आ। पुछन था सिंधु ऐं सिंधिले तस्बी जो पयो सोरी। पुछन था सिंधु ऐं सिंधिले तस्बी जो पयो सोरी। चयुम पछाड़िया इबादत जी ज़रूरत आ। चयुम हाणे पछाड़िया इबादत जी ज़रूरत आ। जीअं दुनिया थी बेअंदाज़ दौलत जी ज़रूरत आ। ईअं दिलदार मूंखे तूं मोहब्बत जी ज़रूरत आ। ईअं दिलदार मूंखे तूं मोहब्बत जी ज़रूरत आ। मोहब्बत जी ज़रूरत